दो नेत्र विभीषण के, दो नेत्र हनुमान जी के, त कतका हो गे? चार मिलिस, है ना? हनुमान जी विभीषण जी ल देखे हे, विभीषण जी ह हनुमान जी ल देखे, चार मिले त 64 खिले। त 64 खिले माने हनुमान जी घलो मुस्कुराइस अउ विभीषण घलो मुस्कुराइस, माने 32 दांत एकरो चमकिस, 32 दांत एकरो चमकिस, त 32 दूनी 64। सियावर रामचंद्र की। मुंह म दांत ह 32 ठन होथे। किस्मत वाले तुलसीदास जी ह, माता राम हो, जेन माँ के कोख में 12 महीना रहे हो, तुलसी के कोख में 12 महीना रहे तुलसीदास जी। सावन महीना, अंजोरी पाख, साते तिथि को जन्म ले हे, है ना? आठे तिथि भर के महतारी रहे हे, एके दिन, नवमी तिथि दुनिया निकल गे, अतका मुरहा पोटरा हे तुलसीदास जी। तो जब माँ के कोख ले जन्म लीस, तो राम घलो कहि डरिस, ओतका बेर ओकर मुंह 32 दांत सलामत रहिस हे। प्रेम से बोल श्रीमद् गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। अब अंदाज लगाओ कितना मुरहा पोटरा हे। ददा ल तो ददा ल, दाई ल नहीं देखे, देखे नहीं चिन्हे। साते तिथि जन्म ले हे, आठे भर के महतारी जिंदा रहे, नवमी दुनिया चल दिस। हो गे, अब कोन हे ओकर? तो ये बात तो बोलत रहे कमलेश करा कि जिसका कोई नहीं, उसका तो खुदा है यारो। मैं नहीं कहता है, तो पुराणों में लिखा है यारो। लखन सिया रामचंद्र की। एक झन चुनिया नाम के दासी रहिस हे, अब महतारी तो नहीं है, तब कौन पालन पोषण करे? तो चुनिया नाम के दासी है, वो दासी के नाम चुनिया। हो गे, कुछ दिन वो पालन पोषण करिस बपरी ह। चारत रहा ले चार, बोकरा चारा सिरा गे तहाँ ये नाना रहा तो उसने कहा, हो गे, चारा सिरा गे बर बोकरा। वो चुनिया घलो तन दुनिया चल दिस। अब कोन हे ओकर? कोई नहीं है। तो माता पार्वती ह सियनहिन के रूप में धारण करके आवे अउ तुलसीदास जी ल संझा बिहनिया अपन हाथ से भोजन खिलावे। प्रेम से बोल जगत माता पार्वती की। बाद में फिर संत समाज के दर्शन करिस, याज्ञवल्क्य के भरद्वाज के दर्शन करिस, हनुमान जी के दर्शन करिस। ये सब ओकर कथा ल देखथव ना, तो मिलान करके देखथव, तो अभागा घलो ये अइसे लागथे, महतारी नहीं देखे हो, जन्मदात्री माता नहीं देखे, ठीक है, लेकिन भाग्यशाली घलो अइसे लागथे, जेन साक्षात माता पार्वती के हाथ ले भोजन करे हे। प्रेम से बोल जगत माता पार्वती की। तो मैं कहत रहे हूं, 32 दांत, 32 दांत होथे मुंह में। एक बार दूध के दांत झरथे, तेकर बाद फिर ओरिजिनल दांत मन ह आथे। अब दू झन एती ले, दू झन एती ले आथे, बिल्कुल हल्का हल्का ले रही हमन, ओती ले एक झन आवत हे, सादा सरबरा, इही मन ओकरे ऊपर झपा गे। अउ इही मन ओला दबावत हो आदमी ला, आदमी हो कि पैजामा हो, आंख के बटन देख के नहीं चलते, देख के नहीं चलते इसे। एमा के एक झन कहा, मैं अपन साइड में रेंगत हूँ भाई, तुही मन आके मोर ऊपर का कथे, जब आगे जी, अब मोहिन लाल आंखी देखत हो, अब मोहिन खिंचात हो तुमन, मैं तो अपन साइड में रेंगत हूँ, तुमन तो देखो तुमन कौन साइड में हो। सीधा निकल तू यहाँ से, सीधा निकल, ऐसे कहा था। वही आदमी एमा के पिए रहे तुम। तैं सीधा निकल, नहीं फिर अच्छा नहीं होही। हाँ, फिर सादा सरबरा कि देख भाई, अब अतका बरे में हाथ जोड़े हूँ, अर्जी विनती करे हूँ, तो वो तुम्हारा समझ में नहीं आवत है। ये दरी कहूँ 5-15 कहूँ करबे ना, एमा कोलिया ल कहत हो, एक अकेला। अब कहूँ 5-15 कहूँ लगाबे ना, मैं तोर 64 दांत ला तोड़ के हाथ में धरा दूँ, ऐसे कहत हो सादा सरबरा। तोर 64 दांत ला तोड़ के हाथ में धरा दूँ। तो एमा के एक झन अभी तक के नहीं बोल दिस ना, तोला तो यार अतको पता नहीं है, तोला तो अतको पता नहीं है, आदमी को हम अकेला दांत होथे, कैसे लबाड़ी मारथे, 64 दांत की के, 64 दांत तोड़ के हाथ में धरा दूँ, कहा था, ये बोलिस। तो का का सादा सरबरा, मोला मालूम नहीं थे, बीच में तो हम बोलही कहिके। हाँ, मोला मालूम नहीं थे, तो हम बीच में बोलही कहिके। देखा थी, तोर 32 दांत वही नोट दे। 32 तो नहीं, 64। माने दोनों जन के दांत में भी हाथ में धरा के भेज दो। लखन सिया रामचंद्र की। सज्जनों, चार मिले 64 खिले, 20 रहे कर जोर। 10 उंगली हनुमान जी के, 10 उंगली विभीषण जी के जुड़े हे, 10 दूनी 20। चार मिले 64 खिले, 20 रहे कर जोर। सज्जन से सज्जन मिले, तो पुल के 7 करोड़, 3.5 करोड़ रोमावली शरीर के, दोनों पक्ष के 3.5, 3.5, कतका होगे? 7 करोड़। सात में सात कांड रामायण हे, सात में सात सुर संगीत के, सात में सात बोल तबला में। ठीक, 7 बित्ता शरीर हे नापे में, 7 बित्ता शरीर हे अउ साते दिन में आना हे, साते दिन में जाना हे अउ साते भंवर घुमाना हे। लखन श्री रामचंद्र की जय। हमर घर में घुमा दे, हमर घर के हम घुमा, साते भंवर घुमाना हे, ये सात के आंकड़ा हे। आशा तो माता राम हो। ऐसे, ये ऐसने मजाक करत, ऐसे थोड़े।